जय धर्म। अभी हम इन सरना से याद करके आले चला धर्मेश, हे चला धर्मेश, जो भी जाति बिरादरी जो तोर शरण में आले हतुन चला धर्मेश, सबके दुख हटावे, जो भी गलती सलती पुरखा हम इनसे होतो पूजा पाठ करे में, ये जो भी मान सम्मान में हेल होतो किसी तरीका पुरखा हम इनसे से क्षमा करबे, और जो दुखिया से हम इन आले हिए वो हम इनके ठीक ठाक कर देबे। और पहन के तरफ से है कि सबके लिए जीव जंतु मनुष्य जितना इस धरती में जन्म ले ले ओकर लिए पहन दुआ मांगेला, दुआ मांगिएला कि सब जीव जंतु मनुष्य के अनाज पानी आहार पानी दे, हरा भरा रखे। जो मनुष्य से गलती हो गई है तो क्षमा कर, और जो कमी है उसे और पूरा कर। जो झंडा के चढ़ाए वाला आदमी जे सामग्री पहन के दिए में ओखिन से या पहन से पूजा पाठ सेवा में सामग्री देल के आधार पर अगर गलती हो तो क्षमा करते, स्वीकार करते, और जो भी कमी है वो चला धर्मेश पूरा करते और अपन चरण में झंडा पहन के थ्रू अपन चरण में झंडा स्वीकार करते। तो जय धर्म, हम इन शुरू करबे। तो तोर का नाम है के बाबा? हमर भिखारी पहान नाम लागे। अच्छा, काफ़ी पहले से तो कर लागल से? हाँ, हम जो है ये हम खानदानी पहान है किए गांव में रहत रहिए तो हुआ भी हमार पूजा पाठ चले गोतिया सब भी करत है, तो यहाँ नौकरी करिएला। अच्छा। हम सीसीएल में, तो जब से यहाँ सादा पूजा शुरू होले तब से यहाँ के कॉलोनी इस अगल बगल गांव के पता चल रहा कि पहान खानदान के बच्चा हकै, तो पहान के थ्रू हियाँ पूजा करावल जाए और हियाँ हमार थ्रू से जो है कि सेवा करे के मौका मिल रहा है, हर सेवा करत हिए और बहुत चीज़ हमके देखे के मिल रहे। यहाँ से बच्चा बच्ची के उपास मिल रहे, बहुत चीज़ बच्चा बच्ची के थ्रू हमके देखे के मिल रहे और समाज के देखाव के मिल रहे। गाड़ल तोपल हम दाढ़ी खोज ली, दाढ़ी भी मिललक। एक दाढ़ी के बारे में, दाढ़ी के बारे में बताओ थोड़ा सा। दाढ़ी के विषय में यहाँ कभी जल नहीं घटेला और हम इन दुर्गी जहाँ से हम इनके आशीर्वाद मिले, डरुआ कुड़ुआ से हम इनके आशीर्वाद मिले, बहुत सच्चाई शक्ति देख लिए, जो भी बात मिलल, जो भी आशीर्वाद मिले वहीं से हम इनके देन है। पहान के समाज के पूरा जो विधि विधान जो सरना से सामग्री पहान के लाने के सजाए के कोई भी गांव के पहान या जो भी समाज के आदमी सेवा करे ले यहाँ अथी ला उ सब का भी काम है पहान के थ्रू कि वहाँ दाढ़ी सरना में अपन लोटा रख करके जो भी काम के विषय हुआ माथा टेक के दाढ़ी आना है। दाढ़ी में जो है जिस तरीका से डरुआ कुड़ुआ में बताल गया है कि प्रवचन करके उठाना है जल और पूजा शुरू करना है, इस विधि विधान से हुए कि हम इनके दिल है क्या उस तरीका से विधि विधान से हम इन करिए ला। और झंडा के विषय में भी बोल रहे कि सही चीज़ है, हम पहले सादा मन हियो, हम पूरा समाज सदा ही अगर गोसा जाइए ला तो खून रगत उस तरीका से हमार शांति क्रांति के पहचान है के ये झंडा हम स्वीकार करी ला, इस सत्य और सच्चाई के झंडा है के से चलते पहचान हर जगह पर हम इन दिए ला चला धर्मेश के नाम पर ये झंडा। जय धर्मेश। माया अकर रही हे सधर्मे निनीम किरके मिर्खा चंदो बीड़ी इनको मन्ने मासे कमच के हे आदि शक्ति शनि गुहा जिया जंतु हे मार हतरिन उदरतार की ओसा पर्दा लग दे आशीष दुआ चिया लग दे हे चलायो नय एम निंघन मुद्रार की खा गही गडीनु खतर काम रगदम हे सधर्मे समझियंता कासा हिसका फुटका खड़ना लुड़ना तरकुटी ननरकी निगे सधर्म बेला जोड़गढ़ सुना शांति सोलहा चियार की ही सौ से राजीनो निघय राजी कुंडी राजी चला राजी मनाने का हेम सनी अलार गही उमा मेना हेम मैया एक चिया जय धारा माथा टेका। बोला कहाँ से आए हैं, क्या जात है, कौन काम हुआ वो बोलिए। कौन से बोलिए, कौन गांव से? बंसी से। बंसी से। क्या काम हुआ, क्या जरूरत हुआ? सादा पेशाब कर रहा था, अच्छा हो गया। बेटा सादा पेशाब कर रहा था वो ठीक ठाक हो गया, इसलिए पहन के थ्रू झंडा यहाँ चढ़ा रहे हैं। ठीक है, स्वीकार कर, जो कमी है पूरा कर दे, गलती है क्षमा कर दे। चलिए यार इसी तरीका से बोलिए। जय धर्म सभी को। हाँ, मेरा नाम सुमित कुमार भारती है। हाँ, हम कोडरमा से आए हुए हैं। कोडरमा से। हाँ, मेरा लॉ का रिजल्ट 1 नंबर का पेंडिंग था। लो का रिजल्ट अच्छा मिला। हाँ, यहाँ आने के बाद। हाँ, यहाँ आने के बाद हम यहाँ आए थे, 9 जनवरी को आए थे। हाँ, वाहन का अनुसार हम अपना पूजा पाठ गच्छे हुए हैं। हाँ, अच्छा, तो मेरा काम हो गया। हाँ, कंप्लीट। हम अभी हम हाईकोर्ट ज्वाइन कर लिए। हाईकोर्ट ज्वाइन कर रही, इसलिए पहन के थ्रू झंडा पहचान जो लगता है ये प्रसादी चढ़ा रहे हैं। इसी तरीके से बोला मैं गिद्दी सी। अच्छा, डोका बेड़ा। हाँ, बोला। अच्छा, तो लड़की के लड़का है गले हजारीबाग से ने, इसलिए पहन के थ्रू झंडा पहचान दे रहा लग। ठीक है, और बोला मैं रविदास में। हाँ, चलो बोला बोला गो। जे जे देवाल से झट झट कर मत बोला कहाँ बोला लोहर दग्गा। हाँ हाँ, गाड़ी फंसा हलो, गाड़ी मिल गेलो, इसलिए पहन के थ्रू झंडा पर प्रसादी चढ़ा रहा है न। और कोई नहीं नहीं आरा बस्ती से। हाँ बोलिए बाबा। राम प्रसाद महतो। हाँ बोलिए। खुशी से जो काम था आपका सफल हो गया, इसलिए खुशी से पान के थ्रू झंडा यहाँ दे रहे हैं चला धर्मेश के, है ना। ठीक है, जो भी कमी पूरा करे, जो गलती है माफ करे, है ना। और कोई है का आए? ए, नाम बोलिए। हाँ, पीयूष प्रसाद मेरा नाम हुआ। कहाँ से आए हैं? सुंडिया से। सोंडिया से। हाँ, सुंडी जाते हैं। हाँ हाँ। एग्जाम अच्छा गया इसलिए। कौन क्लास के हो? Chartered account. अच्छा, इसलिए पान के थ्रू में झंडा दे रहे हैं। हाँ।